इतना लेट लगा दिले चंदा ना काते चल बही रे। अबे कर तू थोड़े देबे उधार है। कहानी कखनी आवा है। काहे रे तुम्हें मीटिंग करे थे? इतना लेट करवा ही तो खाना पिला देते गांव में। अरे तो दीपावली के समय है तो घरे कुछ काम पर जाए तो लेट हो जाए तो का करबे? तू तो ऐसे ही तू का खसियो तो चुरावे चल जाए होने। हंसी साला दीपावली में चरावे ही रे। हाँ? अरे चल ना, का हो गेलिया भैया से कर लेबे चंदवा। चल हाँ हो तो बुढ़वा बैठल चंदवा उनवा ओकरा से मांगे। चल मांगिए जब ला है चंदवा सब दिन दे हथिन समझ ले। अब ऐसे होता बड़ी खर्चा है लक्ष्मी पूजा में। घरे आओ। का हो बाबू, का बात है हो? ई का करी था हो? हाँ बाबू, दर दिवाली के टाइम है, घर द्वार लिए साफ करत। ले लाइट ही वाला का हवा दूरे ना चंदा लेवे आले। चंदा ला लीवा चंदा ला। चंदा? हाँ चंदा तो बाबूजी घरे ना हथुन बाबू। तो तू ही दे दा। हम का देबो चंदा? लिखा हिसाब से जे लिखबो से। हिसाब से तो लिखी दी थी वह। लिख दा 5 किलो चावल। 5 किलो चावल? तो पैसे दे देते हला। तो हम बाबू पैसा वाला नहीं हो, बाबूजी से ले लिया पैसा। तो बाबूजी कहा उनके घर बेटवा देता, बेटवा कहे बाबूजी देथुन। तो बाबूजी के लथुन कुदारी मारे दे देथुन। मछली जाए ना मारले ला ला के दे दो, उन बना के खा लेती। खत्म हो गेली बाबू, दीपावली के टाइम में है। तो कितना कर दी भाई? 1100 कर दी भाई। 5 किलो चावल लिख। 5 किलो चावल में काउची होती देखी था, महंगी के जमाना है। ना हो जाता लिखो ना 5 किलो चावल। अरे दूरे रखे जाए लाइट वाला ला के इधर। रजिस्टर पर तो नहीं हो तो 5 किलो चावल लिख दी थी वो अच्छा, कॉपी लिख पर। देना जैसे बजाई तो बाबू लिख दो वैसे। लिख दिली बा है। हमारा फाड़ के दे दो, हम कैसे जानबो? खाली चौरा दे देबो चंदा। पैसा देबो तब फाड़ के में से देबू हा। ये हाँ। पैसा वाला हवा आ चावल वाला हवा। चावल वाला हो गेलै। हाँ देखा लिख दिली बा। अच्छा ठीक है, मिल जतै। कहीं ना दे देबा। दे दे भाई 2 दिन में। दो दिन के बाद ही लक्ष्मी पूजा तो तू बात देबा। दे दे भाई, जाए के पहले लावल जाए, लावल जाए ना है। हाँ। ओते घड़ी दे जतै। हाँ तो ठीक हवा तो दे दी। हाँ ठीक। अब मछली मार के रखी। हाँ ठीक ठीक। चला पीछा पीछा चल तू करिया चंदा ठीक ना बाबू? चंदा करना बड़ी जरूरी है बाबू। ना करो तो पिता दे। भाऊजी हो यो घरे है भाऊजी। का जी का करी था? आ रही बा चंदा ला। के चंदा? काची दुर्गा लक्ष्मी पूजा के चंदा ला। भैया ना सुनता। तो तू ही दे दा ना। अब तो घर ही सब औरतें तो दिखते थे इनका। देवा तो है भाई, भैया सुनता ना। तो भैया ना सुन तो तू ना देबा। ले ले इसका काम लिखा दे दे भैया। भैया से भी कहती है यार हम तू चंदा ला लक्ष्मी पूजा के। बतिया ले भू। तू का बहुत ज्यादा बतिया न मानता तू, औरत के बात ज्यादा भैया माना। हवा ना ठीक आटाल। इतना दे जी। इतना देवे करा तू भैया तो भौजी हूँ तो विशेष देता हूँ। उससे चावल देवे वो हम। तो ज्यादा कहाँ काटनी हुआ है? 1000 हवा। तो दे दे ना भौजी मिला के दे दम हूँ। भैया से कह दम हूँ ना कि देथुन है। बतिया लिया भैया से ता। तू बतियाई हा जाई थी बा ठीक ना दे दी हा। ठीक है बोल दे वो। अब बोल ना दिया पहुँच दे दी हा। चल बाबू चले करे। हाँ कितना ना बाबू चले में चल तू लगी था तू कि भुलावन बाबा। चल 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 चंदवा इनखड़ा से मांग लेवल जाए। का बात है बाबू? चंदा लाल ही बा। चंदा? अरे बाप रे बाप, ठीक है कही था। कोची का चंदा होई थी हो? लक्ष्मी पूजा का चंदा। अच्छा ठीक कहला, चंदा लक्ष्मी पूजा वाला। ए बाबू लक्ष्मी जी के महिमा जो है अपरम्पार है। चंदा हम जो हर साल दे ही से देवे करम, लेकिन का कहियो बाबू तनी आवे छियो धनवा देख ले। हाँ जब तक तोहनी चंदा करा और धनवा देख के हम घर ही आवे थी और घर के चंदा करा, हम आके तोरा चंदा दे दै थी बाबू। चली थी तनी धनवा देखे। ठीक हवा ता बुआ। हाँ तो आवा ना था। ठीक हवा। चंदा उंदा। का हो भुलावन बाबा, धान देख के आ गेला का? वो धान देख के चल अली, तोहनी के चंदवा जो देवेला है। का हो बुलावन वो एकदम घर को तैयार तैयार करके एकदम तैयार कर ले है। अरे बाप रे बाप, तो जानी था कि दिवाली के टाइम है बाबू। दिवाली में एक एक इंचे इंच सब साफ सफाई हो है, घर द्वार पोताई हो है। लक्ष्मी मैया के दिन है बेटा, हैं तो घरवा न पोतियाई। ठीक है हवा मस्त है। अच्छा ये बताव तोहनी लक्ष्मी पूजा के बर बयाना दे देला? हाँ बाबा सब होल है, बयाना देल है। मूर्ति बढ़िया हवा ना? अरे बाबू हमनी मूर्ति लावे दहाली बड़ी दूर से, कान्हा पर टांग के ले आव हली खेते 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 खेते, लेकिन अब तो सुविधा हो गेल है। ठीक हवा, मूर्ति के बयाना दे देला है, बढ़िया से पूजा पाठ करे जइहा। हाँ ला दिली वो 4 गो डीजे। अरे डीजे फीजे के नाम न ले बाबू, पहले पूजा पूजा कर, डीजे अब तीजे कोची करी थे। अरे में बेटा पुतो आ गेल थन बाबा। ना बाबू बड़ी दूर रहा है, देवलिया में न ली है, कानी छठ लाए तो ये ऐबे करता थी। आई बाबा दिवालिया में पुआ उआ खियाम हूँ। आ बेटा के बात, आय। दिवाली आवे थवा पुआ पूरी खिलबुआ, गणेश जी के लड्डू खिलबुआ, लक्ष्मी मैया के प्रसाद जो चढ़तवा से खिलबुआ बेटा, आवे जइहा। ठीक है बता। हाँ जाई जा, आओ बाकी चंदा करे जा। चंदवा दे हो। हाँ हाँ बेटा ठीक है, याद दिले चंदवा में देखा एकरा में 1.25 किलो हवा घी। हाँ अभी घी जो है अखंड में लगावे ला दै थी वा, अखंड में देते वा तो अखंड के से वातावरण पूरा साफ रहे, बहुत अच्छा मतलब प्रभाव पड़े गाँव पर। ला 1.25 किलो घी हवा जी। दा वो दा। आवे बेटा ला, ये हवा बाल भोग लगावे ला दै थी वा, अरवा चावल एकरा में से बाल भोग लगा दिया हूँ, सब बाले बच्चे बच्चा बच्ची सब खा थी। अब बाकी चंदा करी जा। अरे आज जितना आवे छोड़ ले ले चंदवा। पीता ना ठीक आ गेल। अरे बुना तोर घरे जाही जब तू तोर घर में खाली ताला बंद रहा है, कहाँ रहा है तू? का कही थे तोरे से हम कहानी बंद करके जाही, अपन चुराऊ कोई ले तक ता ताला बंद करके चल जाही। जैसे कहाँ पे चंदा लगल दे ही। हम चंदा उना ना देबो, ना देबो। ऐसे ना करो, काहे ना देबे? देबे ने कही तो फिर कही थे कि काहे ना कौन देबो? हाउ दे ही। हम ना देबो। उधर चंदा काटल 151 के। अरे हम ना देबो पैसा। ला झगड़ी था हो चंदा ला। चंदा ला तो कितना ही चंदा कही था वो कुछ बोलता ही ना, ना देबो। ना बाबू चंदा तोरा 101 रुपया दे ही ना हर साल हो। तोरा समझाए से हम दे देबो। समझावे से ना देबी तो का तोरा मनवा में हो? लक्ष्मी पूजा के चंदा ना देबी? ना हम ना देबो। ना कैसे देबी? जाना है कि हम कंजर ही ना देबो तो ना कंजर है तो 101 रुपया ही देते बोले है कि लेकिन से हो तो हो। काला दिमाग खराब करे थे, माथा खराब ना कर, अरे कहा करते समझ गेलो। बताओ हमरा का तो माथा खराब होले, हम पूछे थी कि लइकन से काहे ला लड़ी झगड़ी करे तो कही थे कि माथा खराब होले। का बात है हो? चंदा लड़ाई होई था। चंदा दे दू बाबू? तोरा कहे से हम दे दिया ना ना देबो। बताओ लक्ष्मी पूजा के चंदा ही छोड़ देवेला तो कही थी कि तोरा कहे से दे देबो। कितना चंदा काट लूँ है? 151। आ तो 101 का तो कही था ना देवेला। जरा बोलता ही ना है। न देता वा, देता वा। ए बाबू 101 रुपया चंदा अखनी के दे दिया हूँ। अगर अपने में लड़बा झगड़बा तो लक्ष्मी पूजा न न होता है, प्रेम भाव से लक्ष्मी पूजा करेला है। चलो तोहनी दोनों हाथ मिलावा, तो हाथ मिलावा। हाँ और आज से बाबू तू सब मिलजुल के लक्ष्मी पूजा कर और बढ़िया से विसर्जन विसर्जन करके और लास्ट में प्रेम भाव से रहा। तोहनी लड़बहू तो पूजा न न होता है, गाँव में प्रेम भाव बना के रखेला है। अच्छा ये बतावा कि अथी पर प्रसाद सब बढ़िया से है ना हो? हाँ सब है। सब फल फूल ले लूँ ना है? अरे तो ठीक है, एगो चीज तो नहीं आप बनैते हल बाबू, बनैते हल शकरपाला। ना जाने शकरपाला? ना जाना ही बा। और बुरो अटवा के छान के रिफाइन चाहे डलडा में छान दिए और चीनी के चशनिया बना के और ओकरे में लपेट दिए। अखंड में जो ऐथू न दूर दूर से तो रतवा के भूख लगे तो तनी भरखराहे रही हो तो बना ली है शकर पाला। बना लेबी ना? आइहा बना दी। हाँ अच्छा ठीक हो बना देबो, कम कौन बड़का बात है। अब देखा बढ़िया से मिलजुल के पूजा पाठ करो बाबू। हम चल लियो तनी धान के खेत देखे, दोबारा पश्चिम हट जाए थी कल गई हल पूर्व भर। अब तोहनियो जाए जा बढ़िया से चंदा करे जा, पूजा बढ़िया से करे जा।